जतमत्या वैशेण दुरात्मना स्वाहा इदं चण्डिकाय मङ्गलं सर्वं महामायी विजयश्रीदं सर्वं प्रश्नं सानो वदसस्य विजयते स्वाहा इदं चण्डिकाय देव देवानां भाजन्ते मधुसूदन जकारतमसंवस्य भुकुटी कुटलालिने स्वाहा इदं चण्डिकाय पूर्णस्य चक्रुणपदनान्तदे निशाक्रममात्तेजो ब्राह्मणा संग्रहस्य स्वाहा इदं चण्डिकाय यस्य देवा चक्रधीर शरीरतः निर्गतं सर्वं तेजो स्थितां समगच्छत स्वाहा इदं चण्डिकाय देवाते साकूटं जलमेव पर्वतं दुदश्रेषतस्रते जलप्याति दिगम्बर स्वाहा इदं चण्डिकाय तेजसा सर्वदेवं शरीरज एकस्मतन्नपुण्णारी व्याप्तलोके त्रयंकसा स्वाहा इदं चण्डिकाय योगात्मं तेजो स्थिरजायत तन्मुखो जन्मानि तन्माते स्वभावे विष्णुतेजसा स्वाहा इदं चण्डिकाय वृन्दान्वयजुग्रं मध्यं चक्रजामवे वारुण्यं गङ्गारो नित्यं दाततो